अस्सलाम वालेकुम, मां आहियां अब्दुल क़यूम। दोस्तों, हिन ख़ूबसूरत मुल्क जे हर शहर जी पंहिंजी ख़ूबसूरती ऐं सुञाणप आहे। हिन वीडियो में तव्हांखे पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि ऐं इलाक़नि जी मशहूरु सौगात ॿुधाईंदासीं। वीडियो इंट्रस्टिंग आहे, आख़िर ताईं ॾिसिजो। हलूं था वीडियो जी तरफ़। जेकॾहिं तव्हां पंजाब जे शहर मुल्तान वञो त उतां पंहिंजे घर वारनि लाइ मुल्तान जी सौगात सोहिन हलवो वठणु न विसारींदा। सोहिन हलवो मुल्तान जी मशहूरु सौगात आहे। मुख़्तलिफ़ रंगनि सां सींगारियल मटी जा थांव बि मुल्तान जा मशहूरु आहिनि। पंजाब जो शहर फैसलाबाद पंहिंजे कपिड़े जी सनत में ॾाढो मशहूरु आहे। हितां तव्हांखे हर क़िस्म जो बहितरीनु कपिड़ो होलसेल में मिलंदो, जंहिंमें लान जा सूट, बेड जूं चादरूं, दरियनि ऐं दरवाज़नि जा पर्दा ऐं ॿियो घणनि ई क़िस्मनि जो कपिड़ो फैसलाबाद मां सस्ते दाम में वठी सघिजे थो। दोस्तों, छा तव्हांखे रेवड़ी पसंदि आहे? जेकॾहिं हा त पोइ तव्हांखे चकवाल जो चकर ज़रूरु हणणु घुरिजे। ख़ालिस देसी गिह में तयारु थियल चकवाल जूं रेवड़ियूं उतां जी ख़ासि सौगात आहिनि, जंहिंमें तिर बि मिक्स हूंदा आहिनि। ज़िंदादिलानी लाहौर पाकिस्तान जो ॿियो वॾो शहर आहे। लाहौर जी लक्ष्मी चौक ते मौजूदु भट कढ़ाई हितां जी ख़ासि सौगात आहे। लाहौर शहर जो नाश्तो पूरे पाकिस्तान में मशहूरु आहे। हिते पुड़ियनि ऐं चणनि सां गॾु सूजी जो हलवो नाश्ते खे चार चंड लॻाए थो। लाहौर जी लस्सी बि पंहिंजो मटि पाण आहे। लस्सी बि लाहौर जी सौगात आहे, ख़ासि करे फीका की लस्सी। जेकॾहिं तव्हां क्रिकेट शौक़ सां खेॾो था त पंजाब जो शहर सियालकोट बहितरीनु जॻह आहे, जितां हर क़िस्म जी रांदियुनि जो सामान सस्ते दाम या होलसेल में वठी सघिजे थो। 2018 जे फीफा वर्ल्ड कप में सियालकोट मां तयारु थियल फुटबॉल इस्तेमालु थियो हो, जंहिंखे एडिडास कंपनी तयारु करायो हो। सिंध जी दिलि कराची जी निहारी ऐं बिरयानी मशहूरु सौगातूं आहिनि। सुहिणनि बाहुनि में पातल रंग बिरंगियूं चूड़ियूं हैदराबाद में तयारु थियनि थियूं। हितां जूं चूड़ियूं पूरे पाकिस्तान में मशहूरु आहिनि। हिते चूड़ी जी होलसेल में ख़रीदारी करे सघिजे थी। शिकारपुर जो आचार, खैरपुर जी खजी, कुनरी जी मिर्च, लाड़काणे जा ज़ैतून ऐं मुंहिंजे ज़िले घोटकी जा पेड़ा मशहूरु सौगात आहिनि। हथ जे हुनर जी ॻाल्हि कजे त हाला पंहिंजो मटि पाण आहे। सिंधी टोपी, अजरक हुजे या हाला जा हैंडीक्राफ्ट पूरे पाकिस्तान में मशहूरु आहिनि। ख़ैबर पख्तूनख्वा जी वादी सवात जी लोई या शाल मशहूरु आहे। वादी सवात जी ट्राउट मच्छी जो ज़ाइको बि पूरे पाकिस्तान में मशहूरु आहे। पिशावर जा पिशावरी चप्पल पूरी दुनिया में मशहूरु आहिनि। अॼुकल्ह इन्हनि जो ट्रेंड घणो हले थो, नौजवान शौक़ सां पाइनि था। पिशावर जी चरसी कढ़ाई बि ख़ासि सौगात आहे। बलोचिस्तान जे शहर कोयटा जा ख़ुश्क मेवा हितां जी ख़ासि सौगात आहिनि। बलोच कल्चर जी ख़ूबसूरत ड्रेसिंग बलोचिस्तान खे हिकु अलॻि सुञाणप ॾिए थी। बलोचिस्तान जे शहर ज़ियारत जा सूफ़ मशहूरु आहिनि। फ्रूट में चेरी बि बलोचिस्तान जी ख़ासि सौगात आहे। बलोचिस्तान जी सजी बि हितां जे कल्चर जो हिसो आहे। सजी खे बि बलोचिस्तान जी सौगात चई सघिजे थो। गिलगित बल्तिस्तान पाकिस्तान जो 5हों सूबो आहे। हितां जा वॾा वॾा पहाड़, दिलकश नज़ारा मशहूरु आहिनि। गिलगित जी सौगात जी ॻाल्हि कजे त खूबानी, आलू बुखारा, बादाम, अखरोट हितां जी ख़ासि सौगात आहिनि। गिलगित ख़ूबसूरती में पंहिंजो मटि पाण आहे। यकीनन पूरो पाकिस्तान ख़ूबसूरत आहे। अल्लाह ताला असांखे 4 मौसमनि जो तोहफ़ो ॾिनो आहे। हिन मुल्क में गर्मी वारा इलाइक़ा बि मिलंदा त बर्फ़ वारा इलाइक़ा बि मिलंदा। पाकिस्तान ज़िंदाबाद। दोस्तों, कमेंट में इहो ज़रूरु ॿुधायो त तव्हांजे शहर या इलाइक़े जी कहिड़ी मशहूरु सौगात आहे। जेकॾहिं वीडियो पसंदि आई आहे त लाइक कंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब कंदा। सिंधी इंफो तां दिलचस्प मालूमात जो सिलसिलो जारी रहंदो। मिलंदासीं अगली वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।